ए तोर अगल बगल में टूरी हे, तेन तोर बहिनी हे का रे? चुप सारा भोभला, बहिनी होही तोर। ए दुनो झन मोर डौकी ए। तोर डौकी हवय तइसने एकदम फटाका टाइप के डौकी पाए बर का करे ल परही भाई? तोला ना कृष्ण जन्माष्टमी के दिन उपास रहे ल परही, अउ पूरा गांव के गली गली जाके ना तोला मटकी फोड़े ल परही। तहाँ ले एक झन का तोला 10 झन डौकी मिलही, ओ भी एकदम पर्री पर्री चोकोबार असन डौकी मिलही। अरे दादा, बाप पुरखा म पहिली बार देखत हंव यार, इसना दही लूट प्रतियोगिता। इमन तो आनी बानी के टांग दे यार। कुकरी, दारू अउ संग में डिस्पोजल। मतलब हमला ना कुछु ले नी लगा, सब चीज ल ऊपर में टांग दे इमन, फुल व्यवस्था हे। ए दादा, इमन तो दुए झन मटकी ल फोड़ दिही का बे? ए मोर कुकरी! अबे चुप ना, मैं इमन ला गिराए के कुछ दिमाग लगात हंव। त जल्दी लगा न त बे, इमन मटकी ल फोड़ दिही त लगाबे का? उठाइए ना। हेलो, कौन? अरे साले, फोन ला काहे उठात बे? आ गई। हेलो। जेन जेन भाई बहिनी मन हमर वीडियो म कमेंट करथव, ओ सब्बो झन के नाम ला ए वीडियो के लास्ट म लेबो, त ए वीडियो ला पूरा देखो। अब तोला का होगे बे? तैं काबर आंसू के नंदिया बोहात हच? अबे भोभला, तोला का होगे बे? तैं काबर इसना बम फाड़ के रोवत हच बे? ये 20 के डेढ़ भाई, मोला मुसवा दवाई लान के खवा दे यार। मोला नहीं जीना हे भाई, मोला मुसवा दवाई खवा के मार दे यार। तोला का समस्या होगे बे? जेन तैं दुनिया से अपन टिकट ला कटवाना चाहत हच? तोला का बताऊं भाई, बहुत बड़े समस्या हे यार। अबे त अपन समस्या ल बता बे, धन दिन भर इसने रोते रहिबे। बहुत बड़े समस्या हे भाई, तोला का बताऊं मैं। अरे बता ना बे, अरे तोला का समस्या हे बता, मैं तोर भाई हंव ना, मैं तोर समस्या के समाधान करहूं। अब तैं मोला इतना जोजियात हस त, ले सुन त भाई, एको झन मोर से टूरी नी पटत हे यार, तेखरे सेती मैं हा बम फाड़ के रोवत हंव। हत बे साले, एकरे बर मगरमच्छ के आंसू बोहात हस तैं। त ले न त भाई, तोर एको झन सारी होही तेला पटा दे मोर बर। मैं पटाए बर पटा देतेंव यार, लेकिन मोर तो एको झन सारी नहीं यार, त काला पटाहूं तोर बर? नान नान टूरा भाई, जेन मन अपन नाक के रेमट नहीं पोंछे सकय, तेन मन गर्लफ्रेंड घुमात हे। अउ मैं ह जवान आदमी, इसने ठाड़ सुखावत हंव। मोर से एको झन टूरी मन ह पटबे नहीं करत हे। एक बात पूछंव का भाई? हाँ, पूछ ना भोभला। मोर म का कमी हे यार, जेन एको झन मोर से टूरी नहीं पटाय? देख भाई, बताए बर तो बताहूं, लेकिन बुरा मत मानबे। अरे नहीं मानंव भाई, तैं बता तो पहिली। तोर ऊपर दू ठा कमी यार। देख, पहला, तोर मुड़ी म तो चुंदी नहीं यार, अउ दूसरा, तैं भोभला हस। का सही म भाई? चुंदी नहीं हे मोर मुड़ी म, तेखर सेती एको झन टूरी नहीं पटत हे? हाँ रे। रुक ना बेबी, मैं तो पिछुआ गेंव। आ ना बेबी, तैं काबर पिछुआत हच? ले चल अब। अब, ए 20 के डेढ़, ओती ल देख तो बे। अब, ए तो करिया हे का बे? अरे हाव रे, करिया हे ओहा। त ओखर सो कइसे रे? दू झन टूरी घुमाथे पर्री पर्री। अरे उही तो महूं सोचत हंव बे, हमर में एको झन टूरी नहीं पटत हे। अरे साले बनबिलवा के लुठुआ हा दू दी झन टूरी घुमाथे, अउ ओतनो में एकदम पर्री चोकोबार टूरी घुमाथे। अब, हाव रे भाई, ए साले करिया तो दू दी झन टूरी घुमाथे। कइसे बे, 20 के डेढ़? तैं तो भारी कहत रहेस बे, जेखर सकल सूरत नहीं रहे तेखर मेर टूरी नहीं पटे कहिके। तैं साले बनबिलवा के लुठुआ मेर दू दी झन टूरी कइसे पट गे बे? अब, तोर प्रश्न के सवाल तो मैं नहीं दे सकंव भाई। त कोन दिही बे? तोर क्वेश्चन के आंसर ना ए टूरा करिया दे सकत हे। ओखरे मेर पूछ, दू दी झन टूरी कइसे पटाए तेला। हाँ ले ठीक हे, तबे पूछत हंव। ए करिया भाई। का होगे बे? ए तोर अगल बगल में टूरी हे, तेन तोर बहिनी हे का रे? चुप सारा भोभला, बहिनी होही तोर। ए दुनो झन मोर डौकी हे। ए भाई, तैं तो गुस्सा गेस यार, मैं तो इसने मजाक करत रहेंव। कइसने मजाक करही बे? अरे यार सुन ना भाई, थोकन मोर कोती आ ना भाई, तोर मेर इमरजेंसी काम हे यार। अबे त भैरा नहीं हंव रे, सुंदर होत का धुन ले। चल बोल, का बोलना हे तेला? अरे लुका छुपी वाला बात यार, तीर म आबे त बनही बात हा, दुरिहा नहीं बनाय। ले चल ठीक हे, तबे आत हंव। ये बेबी, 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 मेरे को कस के भूख लग रही है, चल ना भात खाबो। हाँ बेबी जाबो, थोकन रुक अभी। ले ना बे। हाँ तो बे, आत तो हंव। चल बता बे, का काम हे मोर से? ये सुन ना भाई, तोर डौकी हवय तइसने एकदम फटाका टाइप के डौकी पाए बर का करे ल परही भाई? ए दे मोर डौकी मन हवय तइसने टाइप के भोभला। हाँ भाई, एकदम डिट्टो उसने टाइप के रे। ए दुनो झन म के एक झन ला दे देबे तभो चलही। मोर सही एकदम चोकोबार असन डौकी पाए बर ना तोला शादी करे ल परही बे। चुप साला, तोर बाबू के नारा। ओला तो महूं जानत हंव बे, शादी करे ल परही तेला। लेकिन एखर अलावा अउ का करे हस तेला पूछत हंव बे। तोला ना कृष्ण जन्माष्टमी के दिन उपास रहे ल परही, अउ पूरा गांव के गली गली जाके ना तोला मटकी फोड़े ल परही। तहाँ ले एक झन का तोला 10 झन डौकी मिलही, वो भी एकदम पर्री पर्री चोकोबार असन डौकी मिलही। ए दे मोरे असन। अरे सही में भाई करिया? अरे हाँ बे। बेबी जल्दी से घर चलो ना, मेरे को सेप्टिक जाना है। हाँ बेबी आत हूँ। ले ठीक है त भाई मैं जात हूँ यार। अब साले ल कुछ भी हो जाए, चाहे बादल गरजाए, चाहे पानी गिराए, चाहे मोर पेट म बेंगचा कूदाए, फेर ए साल मैं कृष्ण भगवान के उपास रहिहूँच, काबर के मेरे को भी चाहिए एकदम पर्री पर्री डौकी। ले ठीक है, तबे रह जाबे। फेर भाई, एके ठा समस्या है यार। का समस्या रे? ए कृष्ण जन्माष्टमी कब हे रे? ए तो महू ला पता नहीं है भोभला। ये सुनो, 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 गांव वाले कान में अपन तेल डार के सुनो, आज कृष्ण जन्माष्टमी है हो। अरे भोभला, आज तो कृष्ण जन्माष्टमी कहत बे। अरे हाँ भाई, कहत तो हे। त तैं तो आज उपास रहिहूँ कहत हस का बे? हाँ। अरे त कुछ खाए तो ना आज, अंगाकर रोटी हुआ? अरे भाई, मैं आज तो कुछ नहीं खाए हँव यार, मैं अपन घर ले फूसी मुँह निकले हँव, मुँह तक नहीं धोए हँव। त का निपोला मैं कुछ खाहूँ? कुछ नहीं खाए भाई, गऊ एकदम शुद्ध 100% उपास हँव यार। अउ हाँ, जेन जेन ला मटकी फोर प्रतियोगिता म भाग लेना हे, ओ मनखे मन अपन जेब म 100 रुपया धर के दइहान मेर पहुंचत जाहू हो। ले चल ठीक है भोभला, जा अपन घर ले नहा खोर के आबे, तहाँ ले मटकी फोरे जाबो दइहान पारा। अले ठीक है भाई, जाथँव मैं शैम्पू म नहा के आहूँ, ओ भी अंडा वाला। ये 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मोर मिसराने। तोर मोर मया के रेलगाड़ी बइहा सन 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 चलन देना। अ घुच ना डोकरी, मोला आगू को जान देना। अरे भोभला भरुआ, ते कतका बेर आए हस रे? ए दे अभी च आए हँव वो। ले चला भोभला बेटा, मैं तोर बर ना गरमे गरम भात निकालत हँव। चला खाबे। मैं आज भात नहीं खावँ। काबर रे? काबर के मैं आज उपास हँव कृष्ण जन्माष्टमी के। आई, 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 कते डबरा के बेंगचा मर गे रे कि तैं आज उपास हस, ओ भी कृष्ण जन्माष्टमी के? कोनो डबरा के मेचका नहीं मरे हे वो, मोर ठल्ली डोकरी दाई। एक ठन मोर बहुत बड़े मनोकामना हे वो, तेला पूरा करे बर ना उपास हँव मैं आज। आई, का मनोकामना हे भोभला बेटा? मैं ओला अभी नहीं बताय सकँव वो, समय आही ना त तोला खुदे पता चल जाही। आई, कोनो टूरी टारी के चक्कर थोड़ी ना हे रे। अरे भोभला, अरे मटकी फोरे जाबो दइहान पारा मा। ले ठीक है मोर ठल्ली, मैं जात हँव वो। मोर संगवारी मन चिल्लावत हे मटकी फोरे जाबो दइहान पारा मा कहिके। ले ठीक है, जा भोभला बेटा, मस्त मटकी फोर के आबे हैं। मैं तोर बर ना सेवई अउ पूड़ी बना के रखत हँव हैं, आबे तहाँ ले फरहार करबे। तहीं मोर एक नंबर के मोर ठल्ली दाई अच वो, जेन तैं मोला एतना मया करथच। I love you मोर डोकरी दाई। I love you to मोर भोभला नाती। त संगवारी हो, वीडियो लाइक नहीं करे होहू त वीडियो लाइक कर दुहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दुहू जी। त सबसे पहिली एमेर बैठे जम्मो मनखे मन ला कृष्ण जन्माष्टमी के हार्दिक शुभकामनाएं। त हर साल की भांति इस साल भी हमर ग्राम पंचायत चुचरुंगपुर म दही लूट प्रतियोगिता के कार्यक्रम रखे गे हे। त जेन जेन ला ए प्रतियोगिता म भाग लेना होही, ओह अपन नाम लिखवा सकत हे। त इनाम कतना रखे हे सरपंच? अरे हाँ, इनाम बताए बर तो भुलाइच गे रहेंव। ए ऊपर वाला मटकी हे, ओखर एंट्री फीस हे 51 रुपया, अउ ओखर इनाम हे 1001 रुपया। ए 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मोर मिसरानी। त चला फिर ज्यादा कचर कइया न करते हुए आज के ये दही लूट प्रतियोगिता को चालू करते हैं। त चला फिर मिलथन मैदान म। अरे दादा, बाप पुरखा म पहिली बार देखत हँव यार, इसना दही लूट प्रतियोगिता। इमन तो आनी बानी के टांग दे यार। कुकरी, दारू अउ संग म डिस्पोजल। मतलब हमन ला ना कुछु ले नहीं लगा, सब चीज ला ऊपर म टांग दे इमन, फुल व्यवस्था हे। ये भोभला भाई, ए कुर्सी ल मोला दू यार, हमर घर ना बैठे बर कुर्सी नहीं यार, भुइयां म बैठथन। ले ठीक है बे, ले ले बे। पहिली मटकी ल तो फोरन देख, तेखर बाद लेग जाबे जे लेगना तेला। संगवारी हो, आज के मटकी फोड़ प्रतियोगिता म दो टीम भाग ले हे, जेमा के पहला टीम हे मिस्टर चिरका गैंग। ये! अउ दूसरा टीम हे मिस्टर भोभला डॉन टीम। ये! त तुमन तो जानतेच हव, ए मटकी ला फोरही तेला 1001 रुपया के नगद पुरस्कार दिए जाही, अउ साथ म ए ऊपर म जितना भी सामान टंगा हे, ओला बोनस के रूप म दिए जाही। त ए खेल के कुछ नियम हवय, तेला सुन लव। ए मटकी ला फोरे बर एक पइत चढ़ना हे, अउ कहूँ चढ़त चढ़त गिर जाहू, त कांदा ल खा दुहू, तहले दूसरा के पारी आ जाही। त चला फिर आज के ये दही लूट प्रतियोगिता को शुरू करते हैं। त सबसे पहले ये मटकी ला फोरे बर आथे चिरका गैंग। लेवा आवा जी, अउ ये मटकी ला फोरा। ये ददा, इमन तो बाहुबली असन एकदम मोट्ठा मोट्ठा हे भोभला भाई। इमन तो एके पइत म मटकी ल फोड़ दिही। अरे नइ फोड़ सकय ना बे, इमन दिखत भले मोट्ठा मोट्ठा, लेकिन अंदर से एकदम खोखला इमन। लेवा आवा जल्दी रे, ये मटकी ला फोड़ना हे अउ कुकरी अउ दारू ला दबाना हे। तुमन मोर मुंह का देखत हव बे? आवा जल्दी चघा। ए दादा, इमन तो दुए झन मटकी ल फोड़ दिही का बे? ए मोर कुकरी! अबे चुप ना, मैं इमन ला गिराय के कुछ दिमाग लगात हंव। त जल्दी लगा न त बे, इमन मटकी ल फोड़ दिही त लगाबे का? हाँ, आइडिया। अरे गोल्लर, का होगे भोभला भाई? तैं मोबाइल धरे हस ना? हाँ, धरे तो हंव भाई। त तैं ह एक काम कर, ए मोट्ठा ला ना फोन लगा। मटकी ला पागेच रे? हाँ भाई, पागेंव। त जल्दी फोड़ ना त बे। एती मोर 2.5 किलो के बाडी पिरागे। जय बजरंग बली। उठाइए ना। हेलो, कौन? अरे साले, फोन ला काहे उठाएच बे? आ गई। हेलो, हेलो, कौन? हेलो, हेलो, कइसे कोई नइ बोलत हे? कइसे मटकी फूट गे का रे? चुप सारा, फोन ला उठा के मोला गिरा देच, अउ मटकी फूट गे कहत हस चोतको मा। ये सॉरी भाई, मोर डौकी के फोन आइस त उठा परेंव यार। त सारा बाद म नइ उठा सकतेच? अरे भाई, ओकर फोन ला नइ उठातेंव ना, त घर जातेंव ना, त मोला बांध के बिक्कट मारतिस यार। मोर फोन ला काबर नइ उठाएच कहिके, तेखर सेती उठा परेंव यार। अब कांदा खा सारा, बाहर हो गेन हमन गेम ले। अबे मटकी ला फोरे बर आवत हे मिस्टर भोभला डॉन एवं ओकर पूरा टीम। ए सुन ना भोभला भाई, तुमन नीचे म रहा भाई, मैं ऊपर म चढ़हूं। काबर बे? ओ दे मोर सेटिंग आहे यार। सेटिंग आहे त का होगे बे? अरे भाई, ऊपर म चढ़ के फोरन देखन यार। अइसे मोर सेटिंग देखही त इम्प्रेस हो जाही। अरे गोल्लर भाई, तैं मोट्ठा हस यार, त तैं नीचे म रही। हमन पतला पतला राहेर काड़ी असन मन ह ऊपर म चढ़त हन। ले चल ठीक हे तबे, लेवा जल्दी चघा। चढ़ गेंव रे, फोरंव। ले जल्दी फोड़ ना बे, मोर मुड़ी पिरात हे कस के। हाँ ना बे, फोरत तो हंव। त चला संगवारी हो, हमर वीडियो म कमेंट करिया संगवारी मन के नाम लेथन। राकेश कुमार, राजनांदगांव से। रवि वर्मा, सीमा वर्मा, डोंगरगढ़ से। जयंत मरकाम, कुकदूर से। रामावतार चंद्राकर, बेमेतरा खैरा से। विनय सिवना, विशाल सिवना, गरिमा सिवना परिवार, खुर्सी टिकुल, परसा टोला से। जयंत टंडन, बलौदा बाजार से। संजय साहू, नगर पंचायत भखारा से। उमाशंकर साहू, रायपुर से। संतोष कुमार साहू, बरहापुर धमधा से। रमेश दिवाकर, खुलेश्वर साहू, सिलौटी धमतरी से। उमेश कुमार कोसरिया, संजारी बालोद से। त संगवारी हो, जेखर जेखर नाम छूट गे होही, ओखर दूसरा वीडियो म नाम लिए जाही। त जेन जेन ला हमर वीडियो म नाम बोलवाना हे, त नीचे कमेंट बॉक्स म कमेंट करा।